आखे अपडेट कंदालू अहम खबर आहे लाड़काणो में सिंध के सरकारी ऐं खांगी मेडिकल कॉलेजन लाइ एंट्री टेस्ट कंदड़ शागिर्दनि जी दाख़िलाउनि वारे मामले बाबति वफ़ाक़ ऐं सूबे में छिकताण सबब सिंध जे हज़ारे मेडिकल एंट्री पास शागिर्दनि जो मुस्तक़बिल दाव ते लगी वियो आहे। ख़बर अवां सां शेयर कंदालू अहम खबर आहे पाकिस्तान मेडिकल कमीशन तरफ़ां लिखियल ख़त शहीद बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी के रजिस्ट्रार के मिली वियो आहे। कमीशन पारां ज़ाब्तनि जी भञकड़ी ख़िलाफ़ खांगी ऐं सरकारी मेडिकल ऐं डेंटल कॉलेजन में दाख़िलाउनि लाइ सख़्त फ़ैसिला साम्हूं अची विया आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ आहे अवां सां शेयर कंदालू लाड़काणे में सिंध जे सरकारी ऐं खांगी मेडिकल कॉलेजन लाइ एंट्री टेस्ट पास कंदड़ शागिर्दनि जी दाख़िलाउनि वारे मामले बाबति वफ़ाक़ ऐं सूबे में छिकताण सबब सिंध जे हज़ारे मेडिकल एंट्री टेस्ट पास कंदड़ शागिर्दनि जो मुस्तक़बिल दाव ते लगी वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं लाड़काणे में रशीद समूह खां। जी रशीद, अपडेट कजो कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, पंजाब जे सरकारी ऐं खानगी मेडिकल एंट्री टेस्ट पास कंदड़ शागिर्दनि जे दाख़िलाउनि वारो जेको मामिलो आहे वफ़ाक़ी ऐं सूबाई शिकताण सां जेको आहे सिंध जे हज़ारे मेडिकल जेको आहे एंट्री टेस्ट पास कंदड़ शागिर्दनि जो जेको मुस्तक़बिल आहे उहो दाव ते लगी वियो आहे। पाकिस्तान मेडिकल कमीशन तरफ़ां जेको लिखियल ख़त शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी रजिस्ट्रार के जेको आहे उहो मिली वियो आहे। पाकिस्तान मेडिकल कमीशन पारां ज़ाब्तनि के खिलाफ़ सरकारी मेडिकल एंट्री ऐं डेंटल कॉलेज में दाख़िलाऊं हासिल कंदड़ जेको आहे लाइ सख़्त जेको आहे फ़ैसिला सामने अची विया आहिनि। एंट्री टेस्ट में सिंध जे शागिर्दनि खे 50% पास मार्कुनि जे जेको आहे दाख़िला ॾियण जो सिंध हुकूमत वारो फ़ैसिलो जेको आहे उहो PDMC एक्ट सां टकरा में आहे ऐं पाकिस्तान मेडिकल कमीशन जो जेको आहे अहिड़ो लेटर उन्हनि जारी कयो आहे। हिन में इहो लिखियो आहे त सिंध हुकूमत जो 50% पासिंग मार्कुनि जो तनासुब सां दाख़िलो ॾियण वारो फ़ैसिलो सुप्रीम कोर्ट जे हुकूमत ते सुप्रीम कोर्ट जे हुकुम जी भनकड़ी आहे ऐं इहो वधीक लेटर में ॼणायो वियो आहे त पाकिस्तान मेडिकल कमीशन एक्ट 2020 जे तहत PMC वटि अहिड़ा अख़्तियार आहिनि त हू एंट्री टेस्टनि में पासिंग मार्कुनि जे जेका तनासुब सां फ़ैसिलो करे ऐं सिंध में पाकिस्तान मेडिकल कमीशन जे ज़ाब्ता खिलाफ़ दाख़िला वठंदड़ शागिर्दनि खे PMC रजिस्ट्रेशन न ॾींदी। वधीक इहो लेटर में ॼणायो वियो आहे त PMC जे ज़ाब्तनि जे ख़िलाफ़ वर्ज़ी दाख़िला हासिल कंदड़ शागिर्दनि खे मुल्क में किथे बि प्रैक्टिस जे लाइ लाइसेंस न जारी कयो वेंदो ऐं PMC जेको आहे PMC जे ज़ाब्तनि जे खिलाफ़ वर्ज़ी दाख़िला हासिल कंदड़ शागिर्दनि खे न डिग्री जारी कई वेंदी। वरी महिरबानी अपडेट करण लाइ।